तो देखो संगवारी हो, कैसे खात हे दइया मन ह। मस्त। देखो संगवारी हो, कसा गे हे, कसे हे अभी, काहे निकल के फेंका जाए। तो संगवारी हो, एदे मैं चश्मा धर के बैठे हूँ, लगाहूँ, क्योंकि वो दिन भर घर में लगाबे काम वाम। राम राम, श्री शिव नमस्तुभ्यम। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। त अगर चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू, काबर कि डेली में ब्लॉग आथे संगवारी हो, नवा नवा डेली ब्लॉग आथे संगवारी हो। तो मैं भी आ हूँ खेत, परहा लगे ते साइड संगवारी हो, वे परहा ल पूरा एक महीना हो गए। देखो संगवारी हो, तो देखे ला हूँ संगवारी हो, खातू वातू मरा गे हे, दूसरा खातू मारबो 4-5 दिन बाद। तो कलर देख सकते हो संगवारी हो, मस्त दिखत अभी। ये आय संगवारी हो मासरी धान। बोर ला एक ठो चालू कर संगवारी हो, काबर के अभी पानी बूंदा बांदी बस होत हे, गिरत नहीं तो कम ज़्यादा पानी होत हे सब डोली मन के। तो चालू करे बर आहूँ संगवारी हो। देखो संगवारी हो। मस्त दिखत हे, पता नहीं जानो नहीं लगा हे तो बीच में पानी कम संगवारी हो, ओकर कारण ओहा पौधा खराब हो गया। तो यहाँ एक ठो बोर हमारे वाले, एक ठो बोर के संगवारी हो, इसमें पानी नहीं। चालू करो। देखो, एक साइड गए हैं। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। तो देखो संगवारी, बोर ला चालू करे ला हूँ, कतना चांटी हे, बाप रे, भयंकर चींटी हे संगवारी हो, काला चींटी हे पूरा, पूरा भराए संगवारी हो। असन में पेड़ हवे ओकर कारण। भयंकर चींटी संगवारी हो। बोर ला चालू करहूँ। चालू हो गए संगवारी बोर। चींटी देखो, बहुत ज़्यादा चींटी हे। ये करिया चांटी संगवारी हो, एकदम चाबथे ना, एकदम पिराथे ते वाले चांटी हे, जंगली चांटी टाइप के हवे हे। अलग चांटी संगवारी हो, घर डहर रहिथे ओकर से अलग हे। पता नहीं, चांटी ज़्यादा नहीं देखे हो। वो सारा सब नींग गए संगवारी हो, इसीलिए थोड़ा बहुत छेद हे, देखो ऊपर से, ओकर कारण। एम्पियर 8-9 लेत हे, 3 एचपी के। पूरा चढ़ के बोर्ड में। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आवत हूँ खेत ले घर, वो गैया मन बर लाने हुए हैं कांदी। देखो, कांदी लाना संगवारी हो, भयंकर गर्मी लागत हे। खाही संगवारी हो, गैया मन ह। जात हो, एकदम गर्मी हे, फुल गर्मी लागत हे। तुम बने रहा संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। त ए हरे हमर कोठार संगवारी हो, कोठार आगो गाय मन ला दूँ थोड़ा थोड़ा। देखत देखो गाय बंधा रहिथे। तो देखो संगवारी हो, कैसे खात हे गैया मन ह, मस्त हरा हरा। तो अच्छा लगत ना? मस्त खात संगवारी हो, ओमन खात हे। धान के गलत मान ले होता। कांदी मन ला चरार लगे, मन खात हवे देखो। अउ चराहूँ बाद में, मतलब चरथे संगवारी हो, बांधबे तहन छोड़ देबे त भगा जाथे, नहीं रहे। एकदम हरा है संगवारी हो, देखो मस्त। चलो खाओ खाओ खाओ। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, एक क्लिप ला लगाहूँ संगवारी हो बाथरूम में। फेंका देथे नल के है, ये मैंने कसम संगवारी हो अभी। कैसे कसम? नहात नहात ये चालू करके पूरा छिता देथे संगवारी हो, लेकिन सिवाय ऊपर पूरा छिता भी देथे। तो क्लिप ला लगाहूँ का। ऐसे कसा रही फिर। तो ब्लॉग में बने रहो संगवारी हो, धरत नहीं बनत हे, दिखात फिर आप मन ला। देखो संगवारी हो, कसा गे हे, कसे हे अभी, का हे निकल के फेंका जाए हे यहाँ से। तो का हे कुछ कुछ हाथ वाथ गोड़ भी धोत हस तो सीधा चेहरा में आ जाए, ओकर कारण लगा हूँ संगवारी हो। लाने रहो खैरागढ़ से, वो बाइक खड़े हे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। एकदम अच्छा दिन है संगवारी हो मोर लिए, लेकिन एकदम तकलीफ होत हवे मोला। आज 25 तारीख, 25 अगस्त, आज मोर लिए बहुत खास दिन है। और खास दिन का हरे, आप मन ला बता देथों। आज हरे मोर हैप्पी बर्थडे, मोर जन्मदिन हरे संगवारी हो। अउ मोर आई फ्लू हो गया हवे, का सोचे रहेन का हो गए, सच में ऐसा सोचे भी नहीं रहो कि आई फ्लू हो जाही। मोर बर्थडे रही 3 दिन के, अउ आई फ्लू हो गए, देख नहीं दे। अउ मोर शादी के बाद मोर तीसरा बर्थडे हरे मोर ससुराल में। पता नहीं साल मनाबो के नहीं मनाबो, इच्छा भी नहीं होथे। जब शरीर स्वस्थ रहिथे, अच्छा लगथे, तब कोई भी चीज़ ला मतलब मनाए के मन भी करथे। अउ त मोला तो इच्छा से नहीं लगत हे एको कन कि बर्थडे सेलिब्रेशन करबो या ऐसे करके। काबर एकदम आँख में दर्द भी देथे संगवारी हो, अउ ओकरो भी अभी अच्छा से ठीक भी नहीं होए हवे मोर पति देव के, वो भी होए रहिस आई फ्लू त। जेकरे कारण अब देखो शाम तक मन लगही त बर्थडे मनाबो, नहीं त नहीं मनान। बहुत ज़्यादा दर्द दे संगवारी हो, आँख मन पूरा सूज के पूरा रेड रेड हो गए मन ह। वीडियो में देख सकथो आप मन ह, बहुत ज़्यादा तकलीफ होत हवे आज। मोर जन्मदिन हवे, ओ एकदम ज़्यादा तकलीफ होत हवे, मोर खुशी महसूस नहीं होत हवे, नहीं तो एकदम खुश रहूँ मैं, मोर हैप्पी बर्थडे आ गई इसे करके। लइका मन भी एकदम खुश रहे, गुनगुन मोनी मन चाची के बर्थडे मनाबो, एकदम केक खाए मिलथे हर साल। अउ फोटो अगर होही त बर्थडे मनान तेला सेम वीडियो में दिखाबो संगवारी हो आप मन ला। अभी तक जब वो बर्थडे सेलिब्रेशन करे ओला संगवारी हो, ये दे मैं चश्मा धर के बैठे हूँ, लगाहूँ कि वो दिन भर घर में लगाबे, काम वाम करबे तो इच्छा भी नहीं होय चश्मा लगाए के। लइका ल पाए लगथे, सिवाय ला भी। ते बार बार के चश्मा ला पकड़े के कोशिश करथे, अगर वो लगाबे त, लगाए रहिबे, वो पाबे त। अउ काम वाम करबे त इच्छा भी नहीं लगे, एकदम दिन भर कतेक ला लगाए रहिबे। आज मोर जन्मदिन हरे, तब एकदम कैसे लगत हवे मोला, एकदम आई फ्लू हो गया हवे त। हमर छत्तीसगढ़ी मन अब आई फ्लू के नाम दे दे हवे, लेकिन छत्तीसगढ़ी में जानत होही कि चिपरा आथे से किथे बोला। अउ बोलचाल के भाषा मन आँखी आ गई से किथन या चिपरा आ गई से किथन। अउ पहले भी होवत रहिस हवे, लेकिन अभी एकदम ज़्यादा ही हो गए हो, एकदम तेज़ी से फैलत हे ये ह, ओकरे वजह से। अउ मतलब एक झन होवत हे त एकदम होना अनिवार्य हवे, ऐसे लगथे। चश्मा धर के बैठे हूँ संगवारी हो। मैं लगा के दिखात हूँ, कैसे दिखत हो आप मन कमेंट में जरूर बताओ। ये देख मोर चश्मा, एकर पापा खा रहे हैं, लेकिन मैं अभी मैं लगात हूँ एला, काबर मोर चश्मा रखाए हवे, लेकिन मैं लगा लेत हूँ। काला थोड़ा एकर एक ग्लास काला हवे ना, ओकर वजह से। थोड़ा ठीक भी लगथे लगाबे त, अच्छा भी लगथे। आँख में एकदम तकलीफ होवत हवे त हवा उवा भी नहीं जाए, लगाए रहिबे त। हमर घर लइका लोग सब झन हवे संगवारी हो, डर भी लगथे सब झन के चल दिस हे के लइका बर, लइका मन, हमन तकलीफ ला सहन कर सकथन, वो लइका मन ह मोला एकदम परेशानी हो जाथे, मन परेशानी भी आ जाथे। कैसे दिखत संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ। बने रहो संगवारी हो। संगवारी हो, देखो प्रतिमा अभी लीपत हवे, अपन समस्या बताए के बाद। एकदम आँखी हो गए संगवारी हो एकर, दोनों आँखी मोरो इसने छोरी सेम इसने हो गए हे लाल, अउ बाटा बाटा मन एकदम हे ज्यादा पिराथे, गड़थे भी चुक चुक। तो लिपत संगवारी हो, तिहार के तैयारी इतना लिपा गए हे पूरा साइड हे मन ह। सफेद हो जाथे, मतलब पोछा मार डाले हे। खुंदा हे। डबल करत संगवारी हो। का हे? देखो न संगवारी कैसे दिखथे। नहीं आए मोर में भोगे थे। नहीं है, तैसे लगथे, पता नहीं आ भी सकथे, पूरा डिप डरे हे। मस्त साफ दिखत संगवारी हो, हमन पूरा लिपा गए। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यही में खत्म करत हन। फिर मिलबो कल नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, वीडियो लाइक कर दूहू, अउ हमला विश कर दू हैप्पी बर्थडे। अब एकर बर्थडे संगवारी हो, विश कर दूहू। हैप्पी बर्थडे शिवाय बेटा, हैप्पी बर्थडे। हाँ, तो आज बर अतना ही संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम।